भाटो। काय? तुम्हर घर चैन कुप्पी, तेल कुप्पी हे का गा? काबर? तेल कुप्पी का? काबर? चैन ह फंस के निकलत नहीं हे। अइसे? त मैं यहाँ निकाले ना। नहीं, मैं निकाल दूँ। हाँ, निकाल। तो ठिकाना नहीं हे दादा, कुदक कुदक। ले, अब मुड़ी काबर पे ला दो अभी। दिमाग चाटा देगा। पैंट के पीछे पड़े, साले साहब भाटो, अइसने जानते हो सब चीज ला। कुसुम कुआं मन अइसने रहिथे कहिके, दीदी ले कुसुम कुआं नइ दे रहिथे। ज्यादा हो रहिथे, कोई नहीं बिहाव करती ते हम कर ले रहिथे, ये नहीं दे रहिथे। भाटो, धर। ए, यार, साले खेपार ला तोड़ के भागत हस ना। वाह, देख ले ओकर पावर। ए! काय रे? साले भाटो। ए भाटो। काय? पुष्पराज झुकेगा नहीं साला। अइसे? हाँ। हाँ, हाँ। अबे! का? जानत हों मैं हा। काला रे? घर के कुकुर घरे में भुंकथे। अइसे? हाँ। हाँ। घर के कुकुर घरे में भुंकथे। हाँ। जब बहिरी डाहर निकलथे ना, हाँ। उसी में से भीतरी ला गोंदथे। वो बात तो कभी देखा रहो बेटा। ओ सरपंच। काय? हिम्मत हे एक बात कर यार। अइसे? हिम्मत हे त एक बात कर। मैं ओकरा होले के ते भागबे मत। हिम्मत हे त का बोलता है? ओ डरपोक। अरे डरपोक के? कइसे डरपोक मैं? काबर भागे सोले करे? कोन भागिस? ते भागे। भगवान कसम रेंगत जो हमें। वाह। शरम नहीं आएगा तेला? तेरा नहीं आए? ए भाटो। हाँ। अभी मोर बॉडी नहीं देखे ते। अइसे? मोर बॉडी देखबे ना? हाँ। सरपंची छोड़ देबे। त का तोर बॉडी के बदौलत नहीं हे सरपंची करत हों हरामखोर। हाँ। मोर बॉडी देख, बॉडी देखाओं का? दिखा। देखबे? अच्छा, देखा, देखा। ले देख। साले कूड़ा। मैं तो हद गच कहूँ पदार्थ नहीं रहना। ओ सरपंच। हाँ। Steel body, steel body. हाँ, दिखत हे, दिखत हे। Steel body. हाँ। एक आध ठन खोरी ना। हाँ। दू दू ठन कट्टा अइसे चपक के रेंगथों। अइसे? दाजी। अरे बाबू, अतिक ताकत वाले रहते ना, ते वो जगह नहीं भागते अभी के। हम खाली कट्टा कहाथन भाई। वाह। बात करता है। ओए सरपंच। हाँ। वो कपड़ा लत्ता काबर निकलवात हस जानत हस? काबर? त ते निकलवात हस, त ते नहीं जानत हस? नहीं, काबर निकलवाहूँ? हैं? हैं? नहीं जाने? हैं? फिर मैं जानत हूँ काबर निकलवात हस। काबर? हैं? मैं भगवान कसम कहाथों का? हैं? अब रोगहा सरपंच बने हे, है नहीं? अब सरपंच बने, कोई भी काम चलथे ना, गिट्टी कांक्रीटिंग, भूमि सुधार, तरिया गहरीकरण, ये सब चीज के पैसा डायरेक्ट मजदूर के खाता में जाथे। पैसा खाए नहीं मिलत रोगहा ला, मोर चड्डी कुर्ता खात हे। ए, खा ले, खा ले, खा ले। तेरा अउ, अउ लगी देगा। घर के खेपार ला तोड़ के भागत हस हरामखोर। ए! अंदाज दुनिया भर बतात हस, हैं? बात मत कर ना। बेटा। ए, अतिक दिन के सरपंच बने हे ते, हाँ, सेखिया। हाँ, हाँ। ए, वो तोर पड़ोसिन, तोर पड़ोसिन घर के ओकर, ओ गौतहिन के ओकर बहू ला, हाँ। ए, ओला विधवा पेंशन देवात हस। मोर लिए का करे आज तक के? का नहीं करे तोर लिए रे मैं, अरे? का करे ते? अरे का नहीं करे, सब कुछ करे तोर लिए मैं। अच्छा, ओ गौतहिन के ओकर बहू के विधवा पेंशन देवात हस। हाँ, हाँ। अउ मोर बाई किसी नहीं देवात हस। वाह। बोल। कइसे दाई? हैं? ओकर बहू देवा दे, होशियार सन। हाँ। अउ मोर बाई का बिगाड़े तोर? ओला विधवा पेंशन देवा मोर बाई ला। त तोरो बाई विधवा पेंशन चाहिए? हाँ। चाहिए नहीं? दादी। अइसे? हाँ। त तोर मरे लगही। काबा? हैं? काबा मरबो? मरबे तभे तोर बाई मिलही विधवा पेंशन रे गधा। अब के पैसे मिलही? 300 रुपया। महीना में? हाँ, महीना में। मरहूँ त? हाँ, हाँ, मरन भर ला टमाटर बेची तिकर तुरा के। हाँ? ए सरपंच! हाँ। बात मत कर। अइसे? लुलहार फंस का टेढ़ा ना पहले। मोर जब मैं हालांकि 5 फीट के हवों मैं, हाँ। मोर ऊपर वाला हवाई जहाज जाथे ना, हाँ। मोर बाल नहीं उड़े। ओहो, हाँ। अइसे? नहीं अभी आथों मैं। हाँ। तोर का सुपर लग से हलाहूँ तो बाल मुड़ा माई चुटे उड़ा दे। मेरे बात है। ते अइसन में नहीं मानत रे बंसीलाल। ए शांति। यस। अच्छा, बला, बला। ए शांति। है काचिया? ए, ओए सरपंच। वो तोर भाई हरामखोर ह खेपार ला तोड़ के भागत हे। ये दई। ओ धर रे, तुरंत बतात मैं, दोनों भाई बहनी ओए सरपंच, ओए सरपंच। ये तो बड़ा खाटिया रे, ये दे, हाँ। जल्दी बुला के लाओ। ओए सरपंच। काय? तोर डौकी भेज रहा। ओ खाटिया रे, यहाँ रे। तोला एक ठा बोले के तबीयत नहीं दोबला। और दोस्ता हूँ, वही बोल भुलवा। कते बहिनी, कते दाई। एक मिनट। हाँ। तीन कोई टूरा जात सब सज्जन में मिले। हाँ, तो अभी कैसे बोला रहे? कौन बोला रहे? हाँ। कौन? काय तोरे? वाह, ले देखा तो है, एक नौटंकी है। काय करत हस जगह? मैं पानी चेक करत हूँ। पानी चेक करत हूँ। ए, पैर पकड़ा गे रे। ए, ए, पानी चेक करत बने रहेगा। ए, सीधा, ए, ए, एक मिनट कब भी तो सोच भाई रखे क्या ना? ए, ए, दोबला तो फटे नहीं ना रे। बिलाई, तो रहे में, तो रहे में, तो रहे में सुसु खुसर जाए। हैं? तो नाक में सुसु खुसर जाए बिलाई। हाँ, तो नाक में खुसर जाए, पता ना सुसु हो दोबला। बिलाई फेंकवा, अब तो ना, भाटो ले, ते नाक में इतनी काकर से सेटिंग देख के बताऊँ मैं। तो अब मैं तो हाँ, बताऊँ। हमारी तो क्या, तो क्या नहीं? बताऊँ तुम्हें। हमारा नहीं है। ए, भाटो। भाई। आ तो बस। हाँ। ए, तोर बाई ना। हाँ। अहेगा। बता दूँ, दिमाग खराब नहीं थे। का बात है? हैं? हैं? का बात है? बता दूँ। अपन मन बुलवा बुलवा गट कवा देगा। पूरा गली आप साले तंगी होगा, बता दूंगा। हमारे घर आओ ना, साले तुम्हारे कुकरी नहीं खावा। हाँ। ए, बंसीलाल। हैं? गलती करे तैं? बात तो सुन लेगा। हाँ। दीदी की बात मैं बताऊंगा। हाँ, बता चल। दीदी नहीं गा। हाँ। हमन नान नान रहन त गाना। अच्छा, नान नान रहन त। हाँ, गाना गान हमन तो गा। हाँ, हाँ। हाँ, मैं गाँव त हम दीदी गाए। ऐसे? हाँ। का गाना रे? का गाना रे? हाँ। मैं हाँ, अहे कहाँ गा? मैं दीदी में कहाँ आई? ए दीदी, फूलमती, फूलमती तोला कैसे लगाथे? फूलमती, फूलमती तोला कैसे लगाथे? ऐसे? ऐसे कहाँ मैं नहीं? हाँ, हाँ। तान दीदी का काय जानता? हाँ, हाँ। मैं कैसे कहाँ भाई मोला पदासी लगाथे? अब मैं माहू हराम। बोले कि ढंग नहीं दो, चला हो। तोला भी नहीं। मैं बता दूं सही के, ते कुंवारी है, काका तो सेटिंग देते ला। तो नहीं तो, रंग नहीं तो क्या कुछ पता है? हैं? अलग। हैं? सही नहीं कहूंगा। एक बात बता बंसीलाल। हाँ? देख, तोरे दीदी ले तोही सोझे कहि के भड़काए। हाँ? का सही तो दीदी तोही सोझे हरे रे? कौन कथे भड़कला बोल रहा? अभी कौन कथे का बोल रहा है? वाह, वाह, हरामखोर। नहीं है, नहीं है। ये सरपंच। हाँ। आए बड़ा रोटी रथे का, गाढ़ा धम धम। आनर साले, तू देख ले साले, दू तीन भत्ता बच का ले। मिठाई दे तो मिठाई, सारा ला मिठाई। अच्छा, अच्छा, समझी आए का? हाँ, हाँ, बात बराबर से। हाँ, बढ़िया, बढ़िया। ले, देत रहता। साहेब बे, साले, साहेब बे। साहेब, साहेब। तोर बहनी लेहू। एक झन हावे ते खंगे। काकर है? का करे हस वाले? हैं? भाटो। हैं? मैं घर जात हूँ का। घर जात हस? हाँ, घर। अभी मैं बिदा नहीं दे होता है। काबर कर दे, त जल्दी बिदा। अइसे? हाँ। गलती करे से बंसीलाल। हाँ, गलती करे। हैं? हाँ। आज का बिगाड़िस मोर लइका हे? कहीं नहीं बिगाड़ी हे। नहीं बिगाड़िस नी? नहीं बिगाड़ी। तो ते अइसे काबर करे बंसीलाल हे? हाँ। ते पहली पूरा गांव भर के देख, माता मन हावे नी? हाँ। पहली ये वाला पूरा माफी मांग रहिसे। ये डोकरी मन ला? हाँ, पहली माफी मांग। हट, मैं डोकरी मन ला माफी नहीं मांगो। काबर हे? संजी गिरी मेरे पति का। तोर भाई समझाना। अभी मैं मोर पारी चुका तो ओकर बाद ओकर नंबर लगही बतात हूँ। वो कभी नहीं ना। हाँ। नहीं। नहीं। मार दो, ले माफी मांगत। ले पहली मांग, पहली। नहीं मिला। हाँ। लेता। देखो दादा हो, आय मन तो दाई हे। देखो दादा हो, अब देखो दाई हो, मैं बड़े जकिन गलती करे हों। एक अकन लइका रोवत, दूध पियाओ। वो चुप कराओ, चुप। तोला सीधा बात माफी मांगे ल कहे, त साले कहे। नहीं गा, तो लइका रोथे, तो मोर कल्लई लगथे। अइसे? हाँ, हाँ। अभी दूसरा का लइका कल्लई लगत हे। लगा ना, का हो? जे टाइम में ते काम करे, ते टाइम में कल्लई लगिस। ले, मत भात खवाता, मोर दिमाग खराब हो गए। देखो दाई, मैं बड़ा जकिन गलती करे हों, मोला माफी दो। अउ मान लो दाई, मैं मरिच जाहूँ, ते मोला मुठा मुठा माटी दू। अउ भांटो के मरई के माला मोला अब्बड़ जोर से भूख लगत हे दाई हो, मोला बिहनिया बटकी बटकी बासी दू। अब मान लो दाई, काकरो घर अगर बासी नहीं होही, ते मोर बर तीन चार ठन बेलना रोटी रांध दू। हम खाहूँ, अउ घर डहन जहूँ, अउ सबसे पहिली मोर बाई ल पीछू डहन ल सरवहूँ। काबर इतना मार पड़े दीदी हो, मैं तुमला देखा के मोर रोल नहीं देखा सकूँ। तेकर से कहा तो भांटो, हाँ। माफी मांग रहे हैं। अच्छा, मांग रहे। हाँ, मौसी किहिस हे। पूरे जन माफ कर दिस। मौसी किहिस, जान दे, जान दे, कहीं गलती नहीं। अइसे? मैं पूछो रे। वो लास्ट मीठी मौसी। ए, माफी मांगत हे। ए, माफ करे वाला तुमन ह दाई हो। राम खो। ए, त तुमन बारे में को पूछ रहा था, क्या हो गया? कहि देन मौसी। कहि देन वो। ए, जान मार। काम करत मौसी। ए रोगही कति जान क्या बैठे में देख देख नहीं करत हो यार। ईज कर बैठे हो। मौसी, मिठाई मिठाई ले बोलो। मिठाई हो। नहीं ले। लेते हमर गाँव आबे ना, त तोर मैं मिठाई खवाहूँ मस्त वाले। वो मिठाई का मिठाई कथे भाई? आहे वो कोलिया लेना। मस्त रथे वो एकदम गऊ। खाए के खा, नी चुचरे के चुचरत रहा। अरे वो, कोलिया लेना के ऊपर वो। पेट